कवर्धा इलाका ले बड़का खबर। बता दिन कि कोचिंग जवैया छात्रा मन से छेड़खानी अउ अश्लील हरकत करे के मामला आगू आए हे। बता दिन कि मामला म पुलिस ह दू आरोपी ला गिरफ्तार करे हे। कवर्धा ले छेड़खानी के घटना। बता दिन कि नाबालिग लइका मन जब कोचिंग जावत रहे, तब दू युवक मन अश्लील हरकत करत हुए छेड़खानी करे। तो कवर्धा इलाका ले बड़का खबर। बता दिन कि कोचिंग जवैया दू छात्रा मन थाना पहुंच के शिकायत करें कि आरोपी मन ओकर संग छेड़खानी करथे, अश्लील हरकत करथे। मामला म पुलिस ह त्वरित कार्रवाई करत हुए दू आरोपी ला गिरफ्तार कर लिए हे। बता दिन कि मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान खान ला पुलिस ह त्वरित कार्रवाई करत हुए गिरफ्तार कर लिए हे। तो कवर्धा इलाका ले बड़का खबर, छेड़खानी के खबर। बता दिन कि कोचिंग जवैया नाबालिग नोनी मन संग मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान ह छेड़खानी करे, अश्लील हरकत करे, जेकर से परेशान होके नाबालिग नोनी मन खुद थाना पहुंच के शिकायत करिन अउ माहौल ला देखत हुए पुलिस ह त्वरित कार्रवाई करत हुए दोनों आरोपी ला गिरफ्तार कर लिए हे। बता दिन कि कोचिंग सेंटर कना ही एक बड़े नेता के भी घर हे, वहीं पर दोनों आरोपी खड़े होके नाबालिग नोनी मन जब कोचिंग जावे तो ओकर संग अश्लील हरकत करे, छेड़खानी करे, जेकर से परेशान होके नाबालिग नोनी मन थाना पहुंच के शिकायत करिन अउ पुलिस ह मामला के गंभीरता ले देखत हुए त्वरित कार्रवाई करत हुए दोनों आरोपी मोहम्मद इमरान अउ मोहम्मद जाकिर ला गिरफ्तार कर लिए। तो कवर्धा इलाका ले छेड़खानी के खबर। बता दिन कि कोचिंग जवैया नाबालिग नोनी संग फेर छेड़खानी अउ अश्लील हरकत के मामला आगू आए रिहिसे। आरोपी मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान दोनों झन जो नाबालिग नोनी मन कोचिंग जावय तो ओकर संग छेड़खानी करे, अश्लील हरकत करे, जेकर से परेशान होके नाबालिग नोनी मन खुद थाना पहुंच के एकर शिकायत करिन। मामला के गंभीरता ले देखत हुए कोतवाली थाना ह त्वरित कार्रवाई करत हुए दोनों आरोपी मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान खान ला गिरफ्तार कर लिए हे। पाछू दिन कवर्धा मामला ल लेके जो हालात पैदा हो रहिस, ओकर गंभीरता ला देखत हुए थाना कोतवाली ह त्वरित कार्रवाई करत हुए दोनों आरोपी ला गिरफ्तार कर लिए हे। बता दिन कि दोनों नाबालिग नोनी थाना पहुंच के खुद शिकायत करे रहिन कि आरोपी जाकिर अउ आरोपी इमरान खान ह ओकर जब कोचिंग जावय तब रास्ता म रोक के अश्लील हरकत करे, छेड़खानी करे। बता दिन कि जैसे ही नोनी मन थाना म शिकायत दर्ज कराइन, लोगन मन म गुस्सा फूट पड़िस अउ मामला के गंभीरता ला देखत हुए पुलिस थाना कोतवाली ह त्वरित कार्रवाई करत हुए दोनों आरोपी ला तत्काल गिरफ्तारी कर लिए हे। तेकर बाद मामला शांत हो गए, लोगन मन के गुस्सा शांत होइस। बता दिन कि आरोपी मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान खान पुलिस गिरफ्त म हे। तो कोचिंग जवैया नाबालिग नोनी मन संग अश्लील हरकत अउ छेड़खानी करैया दू आरोपी मोहम्मद जाकिर अउ मोहम्मद इमरान खान ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। मामला के गंभीरता ला देखत हुए त्वरित एकर गिरफ्तारी होइस हे, जेकर से लोगन मन के जो गुस्सा हे, वो तुरंत शांत हो गइस।